चामुंडाय विक्षे स्वाहा। भैया 1 साल खातिर हम जाता नहीं बाहर, मेहरारू अकेले वगैरह। सुना, दामाद जी तोरा ठीक से पैसा कमा के नहीं देते हैं का? अरे रानी, सब कुछ तो तुहार बा, हमार कमाई, हमार संपत्ति, हमार जान भी तो तोरे नाम बा। जब तक हमरा देह में जान बा ना, एगो बाल ना मिली। अब ओकरा के फोन कहियो मत करिया। अब हमनियो के ओकरा से कोनो रिश्ता नाता ना रखल बा। चुप रहा बा, तारा के लगी रील बनाई है। अरे आखिर में ढेला घुस गला। पड़ गइल कलेजा में ठंडक। हाँ, हमरे दोस्त नु बा सब। लागत है आज बिजली हमरे ऊपर गिरी का। हम ऐसे मुस्मात लेके जाए का वजह? सब कोई देखी तो का कही? तोरा से बात करे का मतलब ना, अपन सर दीवार में फोड़ ल।